अरे सब माल मिलके रखड़ी इन्हें कभी पैसा ना दी अल्लाह भनिया अरे सब छा थियो हां अरे असां पैसा लेके ॾिना त पैसा डबल थींदा डबल त कोन थिया माण्हू बि नंढड़ा थी विया हाणे सब ठगवा असांजा मां पैसा खणी भॼी विया अरे असी तो लुट जी असी बर्बाद थी वियासीं बाबा गाॾी खणे असां फर्नीचर विकिणूं था अरे पिणे वियो आहे गाॾी खणण अमी त फर्नीचर खणी वेंदा पोइ असांखे छा मिलंदो अरे बाकी क्यों एक के ताली ये में पैसा डबल करे नीता अरे बंगला गाड़ी सब विक्री छड़ी सी एते तो बाकी कोशिश करती रही अरे फर्नीचर तू कोन खंदे हां असीं खंदासीं अरे अजी पैसा डबल करे ॾियण जी आख़िरी तारीख़ आहे मूंखे ॿुधायो कोन्हे अभी अॻिते ने पहुतायो अदा हाणे तुंहिंजा पैसा त ठहियो पर असांजा बि पैसा ही पाणीअ में छो अरे मुंहिंजा पैसा सभु पाणीअ में उन्हनि सां बदल न आहियां मुंहिंजा पैसा मूंखे भरे ॾींदा अरे पैसा मुंहिंजो पीसींदो मुंहिंजो नालो दिलावर आहे ऐं दिलावर आवाज़ कजो ॿियो नालो आहे बंगलो गाड़ी पैसा ही पाणीअ में पर हाणे दिलावर खां जान कीअं छॾायूं दिलावर खां त जान छॾाए वेंदासीं पर इहो सोच त पैसा वरी कीअं ईंदा पैसा कमाइण एतिरो आसान कोन्हे का ॻाल्हि न आहे पैसा वरी पाण कमाए वठंदासीं अरे अमीर ठगा ठका पारियो पैसा कमाइण सवाल तो मुड़ुस हे वरी पैसा कमाईंदा मूं त ॾिसो हाणे ईअं करियूं हली त दिलबर सां गॾु ॿ टे ॿियूं ठगियूं करियूं अरे हस्ता हलो दिलबर सही आहे हा हलो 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 पप्पू चलो थी वियो तुंहिंजे प्यार में या ॻाल्हि हली वई बाज़ार में या ख़बर छपी अख़बार में पप्पू चयो अरे सुमन त संग था वञो ईअं प्यार जहिड़ो तयारियूं पयूं आहिनि अरे आओ तेरी छाई न उतरता उधार ते चांहि बाहि पी केक खाई आयो आया पर अमी अञा सुता पियो अरे ॾिसो त ही सिॼी वञी किथे पहुतो आहे अरे उथो को धंधेदारी जी करियो मोर वाह पाण वियो आहे चांहियूं पी ॾाढो लही करे पोइ आयो असांजी छोकिरो उधारे असांखे ॿुधाईं त असीं बि हलूं पंहिंजा पैसा ॾेई चांहि पियूं का ॻाल्हि न आहे पाण पंहिंजी चांहि हलंदा पियूं अरे उन ॻाल्हि खे छॾियो अॼु आओ वाला ॿ ख़ुशख़बरियूं खणी आया आहिनि अख़बार जे ज़रिए ॿ ख़ुशख़बरियूं हा अरे ये तकरा सकल ही न उसना वञो मता टुट न निकिरी पवना ख़ुशख़बरियूं इहा आहिनि पहिरीं ख़ुशख़बरी इहा आहे त पाकिस्तानी ओपनर फ़खर ज़मा डबल सेंचुरी ठाही आहे डबल सेंचुरी
ख़ुशख़बरी असांजे लाइ कहिड़ी ख़ुशख़बरी अमाना बि हिकिड़ी वॾी ख़ुशख़बरी आहे त हिन अख़बार में लिखियलु आहे त हिकिड़ो करोड़पति सेठ आहे सेठ सुफन हाँ सेठ सुफन करोड़पति आहे माना ये दारू अंब केला जैतून ये बि करोड़पति पोइ पाण छो ग़रीब आहियूं? उनजी सिकी लधी धीअ जेका लंडन मां पंहिंजी पढ़ाई पूरी करे पई अचे ऐं उन करोड़पति सेठ हिन अख़बार में इश्तिहार ॾिनो आहे त मुंहिंजी सॼी मिल्कियत जी अकेली वारिस धीअ रोशनीअ जे लाइ हिकु ख़ूबसूरत ऐं पढ़ियल लिखियल नौजवान जो रिश्तो खपे फज़ीलत वारो हुजे भले अमीर न हुजे ग़रीब हुजे बाबा मूंखां सां ॿियो कहिड़ो शहज़ादो पढ़ियल लिखियल हूंदो ऐं BA MA MSc MT पुपू चाचा थी सभु डिग्रियूं पास थियल आहियां आऊं त पढ़ियल लिखियल PPGP पास आहियां मूं सभु डिग्रियूं पास करे छॾियूं का डिग्री मूं कोन छॾी आहे हा मूंखे सभु ख़बर आहे मूंखे तव्हां वटि वॾियूं डिग्रियूं मूंखे ख़बर आहे तव्हां सभु स्कूल जे पोयां पढ़िया आहियो पर हाणे ॿुधो हिते इहे डिग्रियूं कोन हलंदियूं ओए हिते हलंदियूं ठॻियुनि वारियूं डिग्रियूं हा हिते उहो कामयाबु थींदो जंहिं वटि वॾी ठॻी वारी डिग्री हूंदी मुंहिंजो मतिलबु त पाण सभु पहिरीं उते हलूं हाली ॾिसूं त सेठ सुपन जी धीअ रोशनी आहे कहिड़ी उन खां पोइ उन घर जो माहौल ॾिसी अचूं ठीकु आहे न उन खां पोइ वारे सां ट्राई करियूं इहो त सही आहे पर उते पाण हलंदासीं कीअं कहिड़े नमूने सां कहिड़े मोह सां अरे वेस बदिलाए हलूं हाँ यार दिलबर सही पियो चए मुंहिंजी सलाह त फ़क़ीर थी वियो मलंग बाबा ठीक है भाॻे पीणे वारा अल्लाहू त बस ही वॾो फ़क़ीर ई झाड़ू वारो बाबा झाड़ू वारो बाबा हा माना आऊं झाड़ू फ़क़ीर मां झाड़ू ॾींदुसि झाड़ू ॾींदे कोन तूं झाड़ू वारो बाबा हूंदे तूं तुंहिंजे झाड़ू में एॾी करामत आहे जेके में को झाड़ू हा त उहे पार थी वेंदा बस ठीकु आहे बस ठीकु आहे न तूं वॾो फ़क़ीर हा ऐं हे ॿई नंढा फ़क़ीर ऐं तुंहिंजो चेलो बस ठीकु आहे न पोइ कमु असर फिट कम असर फिट करासीं ठीकु आहे हलो हलो पहिरीं हली ॾिसूं त सही त छोरी आहे कीअं ईअं न पैसा ई पाणीअ में फुफराडी न पर वॾो बोतल पीर आहे बोतल पीर जंहिं ते बि पंहिंजो झाड़ू फुराईंदो उन जा त ॾेरा ई पार थी